सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जेपी नड्डा चुनल गेलन भाजपा के निर्विरोध अध्यक्ष। ऊ भाजपा के 14वां अध्यक्ष हथ, जिनकर कार्यकाल 2022 तक रहत। ऊ कहलन जहां भाजपा मजबूत न है उहां ऊ कमल खिलावे के कोशिश करतन। रोड शो करे के फेरा में दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल कल अपन नामांकन न कर पौलन। ऊ अपन नामांकन आज कर सका हथन। दिल्ली विधानसभा लेल भाजपा, जदयू आउ लोजपा के बीच गठबंधन हो गेलक। गठबंधन के तहत भाजपा 70 में से 67 सीट पर, जदयू 2 सीट पर और लोजपा 1 सीट पर चुनाव लड़त। दिल्ली शाहीन बाग नियन देश के अलगे अलगे हिस्सा में मुस्लिम महिला सभे सीएए के खिलाफ दिन रात आंदोलन कर रहलन है। मुगल सराय स्टेशन के नाम बदले के बाद अब मुगल सराय रेल मंडल के नाम भी बदल के पंडित दीनदयाल उपाध्याय रेल मंडल कर देवल गेल है। पड़ोसी राज्य झारखंड में अब लेल मंत्रिमंडल के विस्तार न हो सकल है। एकर पीछे समीक्षक मान रहलन है कि कांग्रेस मालदार मंत्रालय मांग रहा है। आंध्र प्रदेश के 3 गो राजधानी वाला बिल विधानसभा में पेश कयल गेल। एकरा तहत आंध्र प्रदेश के 3 गो राजधानी अमरावती, कर्नूलू और विशाखापट्टनम होए। वहां के मुख्यमंत्री कहलन कि दक्षिण अफ्रीका के तर्ज पर आंध्र प्रदेश के 3 गो राजधानी बनौला से आंध्र प्रदेश के विकास तेजी से होए। दिल्ली के ताल कटोस स्टेडियम में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लइकन सभे के साथे परीक्षा पर चर्चा कैलन। देश के अलगे अलगे हिस्सा से लइकन सभे प्रधानमंत्री से सवाल पूछलन, जेकर जवाब प्रधानमंत्री उदाहरण के साथ देलन। हलवा रसम के साथे बजट छपाई के काम शुरू हो गया। वित्त मंत्री निर्मला सीतारमन हलवा अपन हाथे सभे के बांटलन। मुजफ्फरपुर बालिका गृह कांड में ब्रजेश ठाकुर समेत 19 लोग के साकेत कोर्ट दिल्ली दोषी करार कर देलक। 28 जनवरी के सजाए सुनावल जा सका है। ऐसा अनुमान है कि ब्रजेश ठाकुर समेत और 2-4 लोग के आजीवन कारावास के सजाए भेटा सका है। ऑस्ट्रेलिया पहले जंगल के आग से परेशान है, फिर वहां बाढ़ परेशानी बढ़ौलक और अब न्यू साउथ वेल्स में धूल भरा आंधी चले से सभी लोग परेशान हैं। दक्षिण ब्राजील में बाढ़ के कहर, दर दुकान समेत गाड़ी छकड़ा और कितने आदमी बाढ़ के पानी में बह गए। दुबई में चीन के 30 गो टीम लायन डांस करके देखताहर सभे के मन मोह रहा है। चीन में कोरोना वायरस के डर से सभे लोग भयभीत है, काहे कि पिछलका साल यह वायरस के संक्रमण से 650 से बेसी आदमी के मौत हो गया है। बिहार शरीफ के रहुई प्रखंड के मई गांव में लक्ष्मी मंदिर के उद्घाटन राजगीर के विधायक रवि ज्योति कुमार कैलन। जैन तीर्थकर चंद्र प्रभु और वासु पूज्य के प्रतिमा नवादा में स्थापित कैल गेल। गया जिला के 16 गो स्टोन क्रेशर के बंद करे के निर्देश प्रशासन देलक है। अभ्यानंद के मार्गदर्शन में चले वाला सुपर 30 के 17 गो लइकन लौलन हे 90 परसेंटाइल। पूर्व विधायक शाह अशोक उच्च विद्यालय परैया के संस्थापक सदस्य के मनावल गेल छठा पुण्यतिथि, जेकरा में बुद्धिजीवी सभे भाग लेलक। और अब कुछ खेल के समाचार। 15 बच्छर के कोको से हार गेलन ऑस्ट्रेलियाई ओपन में विनस विलियम। उन्हें सेरेना विलियम्स अपन मैच जीत लेलन। वनडे रैंकिंग में भारतीय कप्तान कोहली नंबर 1 पर त रोहित शर्मा नंबर 2 पर हथन। गेंदबाजी में बुमराह नंबर 1 पर हथन। बाकी वनडे टीम रैंकिंग में इंग्लैंड नंबर 1 है तो भारत नंबर 2। क्रिस्टियानो रोनाल्डो यूरोपीय लीग में लगतरिये 14वां सीजन में कम से कम 15 गोल दागे वाला दुनिया के पहला खिलाड़ी बन गया। और जहां तक मौसम के सवाल है, पछुआ हवा से कनकन्नी बढ़ सका है। बुझा है ये ठंडा अब सरस्वती पूजा तक खींच के जाए। अपने सब कनकन्नी ठंडा से बच के रहता थे। और चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।